सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चर्च में प्रार्थना के साथे मनावल गेल क्रिसमस। अटल जी के जन्मदिन पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका अटल जी जौन विकास के काम कैलन ओकरा भुलावल न जा सके हे। नगर निकाय चुनाव लेल आज हो जाए चुनाव प्रचार खत्म। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कोरोना से सतर्क, सुरक्षित और सावधान रहे के जरूरत है। बिहार के पूर्व मुख्यमंत्री और पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादव के अस्पताल से छुट्टी दे देवल गए। अरविंद कुमार के लिखल किताब बूंद भर बात के पुलिस लाइन सिंगरा स्थान में होयल विमोचन। सीतामढ़ी के चटगौरा गांव में आग लगे से नानी और नतनी जिंदा जल गेलन। नेपाल में सत्तारूढ़ गठबंधन टूटल। पुष्प कमल दहल प्रचंड होयतन नेपाल के अब प्रधानमंत्री। अमेरिका में बर्फीला तूफान के कहर से 23 आदमी के है मौत के खबर। चीन के विदेश मंत्री कहलका कि चीन भारत के साथे काम करे लेल तैयार है। विश्व शांति लेल 31वां शाक्य मोनलम पूजा आज से महाबोधि मंदिर में। मनरेगा रैंकिंग में गया जी के भेटायल राज्य में दूसरा स्थान। दारू पी के हथियार लहरावे वाला मोहनपुर के संजीव के पुलिस पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश के साथे दोसर का टेस्ट हारते हारते आखिरकार भारत जीत गए। श्रेयस अय्यर और अश्विन 71 रन के साझेदारी कल का। सातवां बेर बांग्लादेश से भारत टेस्ट सीरीज जीतल है। विश्व कप हॉकी ट्रॉफी उड़ीसा लौट अयलक। 13 जनवरी से खेलल जाए विश्व हॉकी कप। भारत के जूनियर तीरंदाज सभे जीतलन 5 गो स्वर्ण। अस्पताल में पेले कैंसर से जूझ रहलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि 2 दिन आसमान में बदरी मंडराए, बाकी 28 तारीख से बढ़ जाए ठंडा। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।